देवगुरु बृहस्पति का यह मंत्र, इस मंत्र को जिस घर में गाते सुनते हैं, धन लक्ष्मी सुख शांति मिलती है। ओम गरं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः। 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 ओम गरं ह्रीं
गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा गुरुहे नमः। ॐ गलं ह्रीं गुरुं सा
गुरुहे नमः। गरहं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः। गरहं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः। गरहं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः। गरहं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः। गरहं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः। गरहं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः। गरहं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः। गरहं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः। गरहं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः। गरहं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः। गरहं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः। गरहं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः। गरहं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः। गरहं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः। गरहं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः। गरहं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः। गरहं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः। गरहं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः। गरहं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः। गरहं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः। गरहं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः। गरहं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः। गरहं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः। गरहं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः। गरहं ह्रीं गुरं सा गुरुहे नमः।